का तैं घलो ए बात ल सोचत हस कि मैं रोज प्रार्थना करथंव, फेर मोर काबर समस्या खत्म नइ होत हे? मैं परमेश्वर ले मदद मांगथंव, फेर वो ह चुप काबर हे? का परमेश्वर मोर प्रार्थना ल नइ सुनय? अगर तोर मन म घलो ए सवाल उठत हे, त आज के वीडियो ल आखिर तक जरूर देखबे, काबर कि आज हमन मनखे के राय ले नहीं, बल्कि बाइबिल ले जानबो कि परमेश्वर काबर कई बेर तुरंत उत्तर नइ देवय। बहुत लोग सोचथे कि अगर परमेश्वर तुरते उत्तर नइ देवय, त वो ह मोला का मया नइ करय? फेर ए बात सही नइ हे। याद रखव, परमेश्वर के चुप्पी ओकर गैर हाजिरी के प्रमाण नो हय। कई बेर परमेश्वर चुप रहिके घलो काम करत रहिथे। जइसे किसान बीज बोथे, बीज बोए के तुरंत दूसर दिन फसल नइ निकलय। किसान इंतजार करथे, पानी देथे, देखभाल करथे, अउ फिर सही समय आए के बाद फसल निकलथे। ओही प्रकार परमेश्वर घलो सही समय म उत्तर देथे। अब सवाल उठथे कि परमेश्वर ह उत्तर दे म एतका देरी काबर करथे? ओकर पहला कारण हे, हमन परमेश्वर के इच्छा के अनुसार नइ मांगन। बाइबिल कहिथे कि हर मांग पूरी नइ होय। परमेश्वर वो बात ल पूरा करथे, जेन ओकर इच्छा के अनुसार होथे। अगर एक झिन 5 साल के लइका धारदार चाकू मांगथे, त का समझदार बाप ह ओकर हाथ म देही? बिल्कुल नहीं। लइका रो सकथे, नाराज हो सकथे, फेर बाप जानथे कि अभी ए चीज ओकर बर नुकसानदायक हे। ओही प्रकार कई बेर हमन कुछ अइसे मांगथन, जेन आज तो अच्छा लगथे, फेर भविष्य म नुकसान पहुंचा सकथे। परमेश्वर हमन ले ज्यादा जानथे। अउ दूसरा कारण हे, परमेश्वर के समय अलग होथे। हमन चाहथन कि आज प्रार्थना करन अउ आजेच उत्तर मिल जावय। फेर बाइबल हमन ला सिखाथे कि परमेश्वर के समय सबसे उत्तम होथे। याद करव, अब्राहम ला वादा मिले रहिस, फेर वो वादा पूरा होए म कई साल लग गे। यूसुफ ला सपना मिलिस, फेर राजा बने के पहिली जेल तक जाना परिस। अगर वो मन बीच रास्ता म हिम्मत हार जतिन, त का परमेश्वर के योजना पूरा हो पातिस? अगर आज तोर जीवन म उत्तर देर होवत हे, त हो सकथे परमेश्वर तोला तैयार करत होही। उत्तर ले ज्यादा जरूरी हे उत्तर पाए के लायक बनना। अभी तैं ह धीरज रख, विश्वास रख अउ प्रार्थना बंद झन कर। अउ तीसरा कारण हे पाप ले मन नइ फिराना। ए बात ला समझना बहुत जरूरी हे। बाइबिल सिखाथे कि परमेश्वर पापी मनखे ले प्रेम करथे, फेर वो चाहथे कि मनखे पाप ले मन फिरा के ओकर डहर आवय। अगर कोई जानबूझ के गलत काम करत रहय अउ बदलना घलो नइ चाहय, त ओकर प्रार्थना के जीवन प्रभावित हो सकथे। प्रार्थना के संग-संग आत्म परीक्षण घलो जरूरी हे। अपने आप ले पूछव, का मैं किसी ले बैर रखे हवं? का मैं किसी ला माफ नइ करे हवं? का मैं जानबूझ के गलत रास्ता म चलत हवं? अगर उत्तर तुंहर हाँ हे, त आजे परमेश्वर ले क्षमा मांगव। वो दयालु हे अउ सच्चे मन ले आए हर मनखे ला अपना लेथे। अउ चौथा कारण हे विश्वास के कमी। कई बेर हमन मुंह ले तो प्रार्थना करथन, फेर मन के भीतर संदेह भरे रहथे। विश्वास के मतलब ए नइ कि सब कुछ तुरंत हो जाही। विश्वास के मतलब हे कठिन परिस्थिति म घलो परमेश्वर ऊपर विश्वास, भरोसा बनाए रखना चाही। जइसे एक छोटे लइका अपन पिता के हाथ पकड़े सड़क पार करथे, ओला हर बात समझ नइ आवय, फेर ओह अपन पिता ऊपर भरोसा रखथे। ओही प्रकार जब उत्तर नइ मिलय, तब घलो विश्वास ला मजबूत रखव। अउ पांचवा कारण हे, परमेश्वर तोला तैयार करत हे। कई बार हमन वरदान मांगथन, फेर परमेश्वर पहिली चरित्र बनाथे। मान लेवव कि कोई मनखे बहुत धन मांगथे, फेर अगर ओकर चरित्र तैयार नइ होही, त धन ओकर बर आशीष के बदला नुकसान बन सकथे। परमेश्वर पहिली मनखे ला मजबूत बनाथे, फेर ओकर बाद जिम्मेदारी देथे। आज के समय कठिन हो सकथे, काबर के अभी यह तोर तैयारी के समय आय। याद रखव, परमेश्वर के उत्तर तीन प्रकार के हो सकथे। पहली, हाँ, जब बात ओकर इच्छा के अनुसार होथे, तब वो उत्तर देथे। अउ दूसरा, रुको। कई बेर परमेश्वर कहिथे, "अभी नहीं, सही समय के इंतजार कर।" अउ तीसरा, नहीं, जब कोई बात हमर बर नुकसानदायक होथे, तब परमेश्वर नहीं कहिके घलो हमर भलाई करथे। जइसे एक प्रेम करने वाला पिता अपन लइका के हर जिद पूरा नइ करय। अगर आज तक उत्तर नइ मिले हे, त का करबे? प्रार्थना करना बंद झन कर, बाइबिल पढ़ना जारी रख, धन्यवाद देना झन छोड़, विश्वास म बने रह, परमेश्वर के ऊपर भरोसा रखव। याद रखव, देर हो सकथे, फेर परमेश्वर कभी तुम्हर बर गलत नइ करय। आज जेन बात असंभव दिखत हे, उही बात कल गवाही बन सकथे। अगर तैं विश्वास के संग बने रहिबे, त सही समय म परमेश्वर जरूर काम करही। अगर ये संदेश ले तोर विश्वास मजबूत होइस होही, त वीडियो ला लाइक करव, अपन परिवार अउ दोस्त मन के संग साझा करव अउ चैनल ला सब्सक्राइब करे ला झन भुलाहव। परमेश्वर तोला आशीष देवय। जय मसीह की।